ये देखो मोर बेटा के सोवई ला, अभी कतना अच्छा पोज मार मार के सोवत हेवय, और एला पता भी नहीं है कि हमन अभी जाने वाला हमन घूमे ला। तो एला मैं कइसनो करके जगाहां संगवारी हो, ओकर बाद हमन ह जाबो घूमे ला। तो एह शायद मोर आवाज से ही जग गे। तो नहा धो के रेडी होके हमन आ गे रहे हमन यहाँ मॉल घूमे ला। तो देखव कतना अच्छा लगत हवय अभी शाम के टाइम। मोर यहाँ आए रहिस हवय मोर ननद मन ह दोनों झन, तो उमन ला हमन ह घुमाए ला लाने रहे हमन। और मोर बच्चा बहुत परेशान करत रहिस हवय संगवारी हो, कखरो पास रहत नहीं रहिस हवय। जब जब ये बड़े बढ़त हवय नहीं, तब तब बहुत ही ज्यादा परेशान करे लगत हवय। और मैं ह अच्छा से मजा भी नहीं ले पाऊँ, ऊपर से मुंह बना के रखे रहिस हवय। फिर मैं एला दिखाए हवं खेले के चीज, जो कि मैं अंदर लेके नहीं जा सकंव, काबर कि मैं अभी अकेला हवं और उमन ह गे हवय सब घूमे ला। तो यहाँ आके लल्ला के अभी फोटो खींचत हवय ओखर बुआ मन ह, लेकिन लल्ला उंखर पास रहे के नाम ही नहीं लेवत रहिस हवय। और बिचारी मन जब से आए तब से उंखर पास रहत ही नहीं रहिस हवय, एकदम थोड़ा थोड़ा ही रहत रहिस हवय। तो संगवारी हो, आज के हमर मिनी ब्लॉग कैसे लगिस, कमेंट में जरूर बताहू, और कहाँ के मॉल हे ओला भी बताहू।